Good morning, respected principal, teacher, and all my dear friends. Happy Independence Day. चलो आज फिर वो नजारा याद कर लें. चलो आज फिर वो नजारा याद कर लें. शहीदों के दिल में थी वो ज्वाला याद कर लें. जिसमें बहकर आजादी पहुंची थी किनारे पर. जिसमें बहकर आजादी पहुंची थी किनारे पर. देशभक्तों के खून की वो धारा याद कर लें. आदरणीय प्रधानाचार्य जी, सभी सामान्य शिक्षकगण और यहाँ उपस्थित मेरे प्यारे दोस्तों और देशवासियों, आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं. आज का दिन सिर्फ एक तारीख नहीं, ये एक एहसास है. ये एहसास है उस हवा में घुली हुई आजादी का, जिसके लिए न जाने कितने वीरों ने अपनी सांसें कुर्बान कर दी. ये एहसास है उस तिरंगे की शान का, जिसकी हर एक लहर दिल में देशभक्ति का तूफान उठा देती है. आज हम यहाँ सिर्फ एक छुट्टी मनाने के लिए इकट्ठा नहीं हुए हैं, बल्कि हम यहाँ अविस्मरणीय दिन को याद करने आए हैं. जब सदियों की गुलामी की जंजीरें टूटी थी, जब सदियों की गुलामी की जंजीरें टूटी थी और भारत माँ ने आजादी की खुली हवा में पहली सांस ली थी. 14 अगस्त 1947 की वो आधी रात, जब पंडित जवाहरलाल नेहरू ने कहा था कि आज जब दुनिया सो रही है, भारत जीवन का स्वतंत्रता की नई सुबह के साथ जागेगा. दोस्तों, यह आजादी हमें तोहफे में नहीं मिली, यह हमारे पूर्वजों के खून और पसीने से लिखी गई है, जिन्होंने अपनी जवानी, अपने सपने, अपनी पूरी जिंदगी इस देश के नाम कर दिया. मंगल पांडे की चिंगारी से लेकर रानी लक्ष्मीबाई के हुंकार तक, भगत सिंह के इनकलाब से लेकर गांधी जी के इनकलाब आंशिक सत्याग्रह तक, सुभाष चंद्र बोस ने कहा कि खून दो के नारे से लेकर सरदार पटेल की फौलादी इरादों तक हर एक अमर गाता है. हर किसी को महसूस दर्द, हर किसी को महसूस नहीं होता वो दर्द जिससे यह आजादी गुजर कर आई है. ये सिर्फ एक दिन का त्योहार नहीं है, ये सिर्फ एक दिन का त्योहार नहीं है, ये अनगिनत कुर्बानियों की परछाई है. मेरे भाइयों, क्या हमारा काम उन्हें याद कर कर पूरा हो जाता है? क्या साल में एक दिन तिरंगा फहराना ही हमारी देशभक्ति है? असली सवाल यह है कि उन्होंने आजादी के लिए अपनी जान दी. क्या हम आजादी का सही मोल समझ रहे हैं? आज हमारा देश अंग्रेजों से आजाद है, लेकिन क्या हम भ्रष्टाचार, गरीबों, जातिवाद, अशिक्षा और गंदगी जैसी समस्याओं से आजाद हो पाए हैं? आज मैं आई हूँ अपने साथियों से एक सवाल पूछना चाहती हूँ. क्या हमारी जिम्मेदारी अपने करियर और अपनी जिंदगी बनाने के लिए है? नहीं, हमारी जिम्मेदारी है इस देश को बनाने की. ये देश जमीन का एक टुकड़ा नहीं, ये हम सब से मिलकर बनता है. जब एक भारतीय चांद पर तिरंगा लहराता है तो देश का सीना गर्व से चौड़ा होता है. जब एक खिलाड़ी गोल्ड मेडल जीतता है तो 140 करोड़ भारतीयों की आंखों में चमक आती है. इस देश को इतना महान बनाएंगे, इस देश को इतना महान बनाएंगे कि पूरी दुनिया कहेगी भारत हो तो ऐसा. हमारे सपनों का भारत वो होगा जहाँ हर बेटी सुरक्षित रहेगी, युवाओं को रोजगार मिले, हर किसान खुशहाल रहेगा. अंत में बस इतना कहना चाहूंगी, लहराएगा तिरंगा अब सारे आसमां पे, लहराएगा तिरंगा अब सारे आसमां पर, भारत का नाम होगा अब सबकी जुबां पर. ले लेंगे जान या खेलेंगे अपनी जान पर, ले लेंगे जान या खेलेंगे अपनी जान पर, कोई अगर आंख उठाएगा हमारे हिंदुस्तान पर. हर कोई भारत माँ के करीब नहीं होता, हर कोई भारत माँ के करीब नहीं होता. जिसके दिल में वतन के लिए मोहब्बत हो वो कभी गरीब नहीं होता. और महबूब का पल्लू तो हर किसी को मिल जाता है, और महबूब का पल्लू तो हर किसी को मिल जाता है, पर तिरंगे का कफन हर किसी को नसीब नहीं होता. हर रोज कितने ही जलते हैं, कितने ही होते हैं दफन, हर रोज कितने ही जलते हैं, कितने ही होते हैं दफन, पर कुछ लोग होते हैं जिनकी मौत पर रोता है पूरा वतन. यूं तो काले और सफेद कपड़े में हर कोई लिपट कर जाते हैं, यूं तो काले और सफेद कपड़े में हर कोई लिपट कर जाते हैं, पर किस्मत वालों को मिलता है तिरंगे का कफन. कतरा कतरा लहू का जिस्म से बहता रहा, कतरा कतरा लहू का जिस्म से बहता रहा, देशभक्ति के नशे में आकर सारा दर्द सहता रहा. और पल भर की सांस बची थी जिसमें, और पल भर की सांस बची थी जिसमें, उसमें भी भारत माँ की जय कहता रहा. जो वतन के काम न आए वो जिंदगी फजूल है, जो वतन के काम न आए वो जिंदगी फजूल है, थोड़ा दर्द मिले इस वतन के खातिर सारी खुशियां वसूल है. और कौन कहता है कि मौत बहुत बुरी चीज है,
اور کون کہتا ہے کہ موت بہت بری چیز ہے؟ ترنگا ملے کفن تو وہ بھی ہنستے ہنستے قبول ہے. ویرت نہیں جانے دینا ان ویروں کا بلیدان, ویرت نہیں جانے دینا ان ویروں کا بلیدان, جنہوں نے اس وطن کے خاطر ہنستے ہنستے تیاگے پران, جنہوں نے تمہاری سکون بھری نیند کے خاطر جو ہمیشہ کے لیے سو گئے, جنہوں نے تمہاری سکون بھری نیند کے خاطر جو ہمیشہ کے لیے سو گئے, ہمیشہ ان کا قرضدار رہے گا پورا ہندوستان. ہر بار میں اسی پون مٹی میں جنم ہوں, ہر بار میں اسی پون مٹی میں جنم ہوں, ہر بار میرا شریر اسی پون مٹی میں دفن ہوں. اور جب تک جیوں ہر لفظ پر نام ہندوستان کا ہو, اور جب تک جیوں ہر لفظ پر نام ہندوستان کا ہو, اور مرنے کے بعد ترنگے کا کفن ہو. یہ ویروں کی بھومی ہے, اس کی یہ پہچان لکھ دینا, یہ ویروں کی بھومی ہے, اس کی یہ پہچان لکھ دینا, ضرورت پڑی تو اس وطن کے خاطر اپنی جان لکھ دینا. کوئی اگر پوچھے تم سے تمہاری محبت کے بارے میں, کوئی اگر پوچھے تم سے تمہاری محبت کے بارے میں, تو اپنے لہو سے ہندوستان لکھ دینا. پریوار کے منہ کو کہیں دور کر دیتے ہیں دفن, پریوار کے منہ کو کہیں دور کر دیتے ہیں دفن, دشمن کی گولی سے چھلی ہو جاتا ہے پورا تن بدن, جب جا کر ملتا ہے میرے دوست ترنگے کا کفن. محبت کو انت میں بستر پر بکھرتے دیکھا ہے, محبت کو انت میں بستر پر بکھرتے دیکھا ہے, آج کل محبت میں بس کپڑوں کو اترتے دیکھا ہے. اور محبت کیا ہوتی ہے ذرا ان ویروں سے سیکھو, اور محبت کیا ہوتی ہے ذرا ان ویروں سے سیکھو, کیا تم نے محبت میں کسی کو سولی پر چڑھتے دیکھا ہے؟ اور ہم سوشل میڈیا پر ٹائم برباد کرنے والے, اور ہم سوشل میڈیا پر ٹائم برباد کرنے والے, نہ جانے کس قیمت پر سوتنترتا آئی تھی. اجی اس ملک کو خطرہ نہ ہندوؤں سے ہے نہ مسلمانوں سے ہے, اجی اس ملک کو خطرہ نہ ہندوؤں سے ہے نہ مسلمانوں سے ہے, اجی اس کو تکلیف ہوتی ہے صرف بے ایمانوں اور غداروں سے. بھول مت کرنا پاپا کی پری سمجھنے کی مجھے, بھول مت کرنا پاپا کی پری سمجھنے کی مجھے, وطن کی رکشا کے خاطر ہتھیار اٹھانے بھی آتے ہیں. دیکھا جو بزرگوں نے وہ منزل ہے ترنگا, دیکھا جو بزرگوں نے وہ منزل ہے ترنگا, ہر ذات ہر دھرم ہر ذات سے اوپر ہے ترنگا. میں لوک تنتر دیش میرا نام ہے بھارت, میں لوک تنتر دیش میرا نام ہے بھارت, آزادی میری جان ہے میرا سر ہے ترنگا. تھینک یو.